न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र 1 मार्च ले होही शुरू। राज्यपाल विश्वा भूषण हरिचंदन के अभिभाषण के साथ सत्र के होही आगाज। ये दौरान होही 14 बैठक। जारी अधिसूचना के अनुसार 1 ले 24 मार्च तक चलही बजट सत्र। रविशंकर विश्वविद्यालय के वार्षिक परीक्षा 3 बछर बाद ऑफलाइन मोड म 1 मार्च ले होवत हे शुरू। 1,60,000 छात्र परीक्षा म होही शामिल। 84 परीक्षा केंद्र बनाए के संग ही नकल रोके उड़नदस्ता टीम घलो गठित। प्रदेश म तुंहर सरकार तुंहर द्वार योजना के तहत अब नवा गाड़ी खरीदत ही डीलर पॉइंट ले करे जा सकही परमिट बर अप्लाई। आरटीओ म नइ देना पड़य अलग से आवेदन। राजधानी के बोरिया खुर्द स्थित छह मंजिला निर्माणाधीन इमारत ले स्कूली छात्रा ह लगाइस छलांग। घटना म छात्रा के मौका म ही होइस मौत। छात्रा के खुदकुशी के कारण हे अज्ञात। मामला के जांच म जुटिस पुलिस। बिलासपुर तखतपुर म अवैध मकान, दुकान अउ भवन निर्माण ऊपर नगर पालिका सीएमओ लिहिस एक्शन। 34 अतिक्रमणकारी अउ अवैध निर्माण धारक मन ल थमाइस नोटिस। नगर के पांच दुकान ल करे गइस सील। बेमेतरा चौकी चंदनू के ग्राम खम्हरिया म परिवार के नौ सदस्य फूड पॉइजनिंग के होइस शिकार। गंभीर हालत म अस्पताल म कराए गइस भर्ती। शोक कार्यक्रम म सामूहिक भोज के बाद बिगड़िस तबीयत। मनेन्द्रगढ़ वन मंडल अंतर्गत भरतपुर ब्लॉक के कुंवारपुर वन परिक्षेत्र के फुलझर जंगल म देखे गइस वन्य प्राणी हनी बर्जर। हनी बर्जर मधुमक्खी के लार्वा अउ शहद के तलाश म मधुमक्खी के छत ऊपर करथे हमला। बिलासपुर रतनपुर थाना क्षेत्र के ग्राम सिलदहा म घायल मुर्गा ल लेके थाना पहुंचिस महिला। पड़ोसी ऊपर चोरी कर काट के मारे के तैयारी के लगाइस आरोप। पड़ोसी के खिलाफ कार्रवाई के करिस मांग। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र के मसानगंज म करंट के चपेट म आए ले युवती के होइस मौत। बाथरूम जावत बेरा होइस हादसा। फिलहाल मामला के जांच म जुटिस पुलिस। महासमुंद म छात्रा मन ले अश्लील बात करइया छुईडबरी के तीन शिक्षक आसकरण साहू, महेंद्र बघेल, प्रमोद चंद्राकर ल कोमाखान पुलिस करिस गिरफ्तार। तीनों शिक्षक म से एक प्राथमिक शाला अउ दू माध्यमिक शाला के हे शिक्षक। छात्रा मन शिक्षक ऊपर अश्लील वीडियो देखाए, बैड टच अउ अश्लील बात करे के लगाए रहिन आरोप। जांजगीर चांपा अकलतरा थाना क्षेत्र के मिनी माता चौक म अनियंत्रित होके पलटिस मजदूर ले भरे तेज रफ्तार पिकअप। हादसा म 10 मजदूर ल आइस गंभीर चोट, चार के हालत नाजुक। सब्बो मजदूर राइस मिल म काम करे जावत रहिन अकलतरा। फिलहाल पुलिस मामला के करत हे जांच। सूरजपुर के बिहारपुर सामुदायिक स्वास्थ्य केंद्र म कर्मचारी ह केक काट के करिस बर्थडे सेलिब्रेट। तेज म्यूजिक के साथ होवत रहिस नाच गाना। एती मरीज मन होइन परेशान। वीडियो सोशल मीडिया म होवत हे वायरल। छत्तीसगढ़ी फिल्म किरण ह दुबई इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल म बेस्ट एशियन फीचर फिल्म के जीतिस अवार्ड। एखर पहिली घलो सिंगापुर म फिल्म अभिनेता अखिलेश पांडे ल बेस्ट एक्टर के मिल चुके हे अवार्ड। बता दन के छत्तीसगढ़ के पहली फिल्म हे जेला इंटरनेशनल फिल्म फेस्टिवल म बेस्ट एशियन फीचर के मिले हे अवार्ड। सारंगढ़ बिलाईगढ़ म चेकिंग के दौरान लग्जरी कार ले गांजा तस्करी करइया दू आरोपी ल पुलिस करिस गिरफ्तार। आरोपी मन कना ले 19 पैकेट गांजा करे गइस जब्त, जेकर कीमत हे लगभग 1,14,000। आरोपी युवक दिनेश यादव अउ जसबीर यादव हरियाणा क्षेत्र के हे निवासी। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।